रजौरी जिले दे देरी धड़ा ग्रां च किश शरारती तत्वें आसेआ म्हौल खराब करने दी कोशश गी पुलिस पासेआ समें सिर कार्रवाई कीते जाने मूजब नाकाम बनाई दित्ता गेआ। पुलिस ने कार्रवाई करियै च'ऊं जनें गी फड़ी लैता ऐ। चश्मदीदें दा गलाना ऐ जे उ'नें किश लोकें गी काले झंडे लैते दे दिक्खेआ। उं'दे उप्पर काबले एतराज इबारत लिखी दी ही। पुलिस ने शरारती तत्वें शा कार बी जब्त कीती ऐ। लोकें उ'नेंगी दिखदे गै फौरन पुलिस गी खबर दित्ती ही। परेशान होई रहे अस, रोटी बी निं अस खाने। इस तों पैह्लें कार्रवाई कोई निं कीती। अज्ज पुलिस बी I ऐ, आर्मी बी ऐ, होर बी लोक बड़े, ते इसनी कार्रवाई जल्दी होनी चाहिदी। ऐसे लोगों उप्पर एडमिनिस्ट्रेशन जेह्ड़ी ऐ, ओह् नकेल कसे और इन्हां उप्पर सख्त तों सख्त कार्रवाई करे। और ऐसे लोग जेह्ड़े न, ओह् ना समाज वास्तै ठीक हैन, ना ही देश वास्तै ठीक हैन। इन्हां लोकें गी तुरंत चुक्कियै पीएसए लाइयै ते जेलां अंदर बंद करना चाहिदा। ज्वाइंट एक्शन कमेटी खौड़ दी इक मीटिंग खौड़ च लाई गेई। मीटिंग दी अध्यक्षता कमेटी दे प्रधान सुखदेव सिंह होरें कीती। मीटिंग च लोकें गी पेश आवा'रदी समस्याएं बारै सोच विचार कीता गेआ। हमारी ज्वाइंट एक्शन कमेटी खौड़ की ओर से बैठक हुई है यहाँ। ये कुछ मसले हैं जो लेकर हम यहाँ बैठे हैं, जैसे नहर का मसला हुआ, रोड का मसला हुआ, यहाँ बहुत सारी राशन कार्ड का मसला है। इस तरह यहाँ हमें एडमिनिस्ट्रेशन से कोई समर्थन नहीं मिल रहा, लोगों की काफ़ी सारी डिमांड्स है, उनको लेकर हमने आज यहाँ बैठक रखी। J&K OBC youth wing Kathua आसेआ जम्मू कश्मीर यूनियन टेरिटरी च नमीं रिजर्वेशन पालिसी खलाफ विरोध प्रकट कीता गेआ। यूथ विंग दा गलाना ऐ जे देश भर च उंदी आबादी 52% ऐ। उ'नें मंग कीती ऐ जे उ'नेंगी 27% रिजर्वेशन दित्ती जा। बाकी यूनियन टेरिटरीज च 27% रिजर्वेशन लागू ऐ, इस करी उ'नेंगी बी उंदे बराबर रिजर्वेशन दित्ती जा। साढ़े ओबीसी ऐसा J&K union territory ऐ, ओह् पालिसी नेईं रक्खी ओड़ी सेम। ओह् लिहाजा अस एह्दा बरोध करने आं कि साढ़ी अदर बैकवर्ड क्लास दे लोक, जेह्ड़ी 52% पापुलेशन ऐ, आने आह्ली लोकसभा चुनाव होग, ओह् दस्सी देग जतिंदर सिंह होरें गी कि असें केह् कीता उं'दे आस्तै, और उं'दे तख्ता ल्हाइयै रक्खी देग। उधमपुर च महिला शक्ति केंद्र दा उद्घाटन कीता गेआ। चीफ एजुकेशन दफ्तर उधमपुर दे कोल महिला शक्ति केंद्र दा उद्घाटन एडीसी उधमपुर अशोक कुमार होरें कीता। केंद्र राहें महिलाएं गी कौशल विकास करने, रोजगार, सेह्त ते पौष्टिक आहार दे मौके मुहैया कराने दा कम्म होग। एह् असें अग्गें फिर जाइयै केह् करना कि इ'यां गै ब्लाक लेवल उप्पर बी इक महिला शक्ति केंद्र जेह्ड़ा खोह्लने न और इ'यां गै पंचायत लेवल उप्पर होङन। तो मेरा इस चैनल दे थ्रू जेह्ड़ा ना सारे अज्ज उधमपुर वासियें दी एह् में मबारकबाद देङ कि अज्ज इत्थें बी असें जेह्ड़ा महिला शक्ति केंद्र जेह्ड़ा खोह्ल्ली ओड़ेआ। ते ज़्यादा कोला ज़्यादा जेह्ड़ियां न महिला जेह्ड़ियां न ओह् एह्दे बिच मतलब पार्टिसिपेट करन, उ'नेंगी कोई किस्म दी कोई प्रॉब्लम ऐ ओह् फोन उप्पर बी पुच्छी सकदियां न जां फिर ओह् मतलब इत्थें आइयै ते ओह्दे बारे च पूरी कठुआ जिले दी नगरी तसील दे ग्रां मीरपुर जागो च बागबानी मैह्कमे आसेआ ग्रां दी महिलाएं गी अपने पैरें पर खलारने ताईं कौशल विकास कार्यक्रम शुरू कीता गेआ। महिलाएं गी 10 ध्याड़ें दे कार्यक्रम विच चार पाने ते जैम बनाने दी सिखलाई दित्ती जाग। ग्रां दे लोकें बागबानी मैह्कमे गी आखेआ ऐ जे भविक्ख च बी ओह् इ'यै नेह् कार्यक्रमें दा आयोजन करै। एह् कम्म इत्थूं ट्रेनिंग करियै सिक्खियै ते एह् इसी अग्गें सेल करने दी कोशिश करन, जेह्दे कन्नै कि साढ़े पंचैत दा नांऽ बी निकले और जेह्ड़ियां साढ़ियां महिलां न उं'दे आस्तै थोह्ड़ा सैलरी बी होई जाए। ते में बड़ा thanks करना चाह्न्नी आं चीफ हुंदा, जि'नें मतलब एह् प्रोग्राम जेह्ड़ा इद्धर साढ़े पंचैत बिच रक्खेआ। जेह्ड़ा ऐ अपने घर दे जेह्ड़े होमली एक्टिविटीज़ न उं'दे इलावा जेह्ड़ा उं'दे कोल टाइम बचदा ऐ उस टाइम गी अच्छे तरीके दा यूटिलाइज करन, जेह्दे कन्नै कि उं'दा जेह्ड़ा ऐ इकनॉमिक स्टेटस बी जेह्ड़ा इम्प्रूव होवे, इनकम जनरेट होवे, एम्प्लॉयमेंट जनरेट होवे। रोमियो फोर्स आसेआ रजौरी दे छात्रें दी उं'दे कैपेसिटी बिल्डिंग टूर थमां वापसी उप्पर पलमा च सुआगत कीता गेआ। 10 फरवरी गी शुरू होए दे टूर च बाबा गुलाम शाह बादशाह यूनिवर्सिटी ते गौरमेंट डिग्री कालेज रजौरी दे 12 छात्रें हिस्सा लैता। इस दौरे दा मकसद छात्रें गी कारपोरेट सैक्टर च एंटरप्रेन्योरियल डेवलपमेंट दे सरबंध च जानकारी दोआने दे कन्नै-कन्नै देश दे दूए हिस्सें दी इतिहासिक सांस्कृतिक विरासत दी झलक दस्सना बी हा। आईआईटी में जिस लेवल का अखनूर सैक्टर दी रजवाल पंचायत च सेना आसेआ मुफ्त मैडिकल कैंप लाया गेआ। मैडिकल कैंप च सेना ते सिविल डाक्टरें दे इलावा वैटनरी डाक्टरें बी हिस्सा लैता। डाक्टरें 250 लोकें दा मुआयना ते इलाज मुआलजा करियै उ'नेंगी मुफ्त दवा बंडी। वेटनरी डाक्टरें 75 पशुएं दा मुआयना ते इलाज मुआलजा कीता। लोकें सेना आसेआ मैडिकल कैंप लाने दी सराहना कीती। अज्ज साढ़े रजवाल पंचैत हलका बिच जेह्ड़ा एह् कैंप आर्मी ने लाए दा ऐ, एह्दे बिच लोकें दी ते डंगरें दी जेह्ड़ी वैटरनरी दी दवाई आंदी दी ऐ, अज्ज एह् सारें दी चैकअप करै दे न। अस इं'दा बड़ा शुक्रिया अदा करने आं। साढ़े बजुर्ग। पुंछ जिले दे मंडी तसील हैडक्वार्टर च पुलस्त नदी उप्पर बुड्ढा अमरनाथ मंदर ते लोरन साबजियां ताईं बनाए जा'रदे बाईपास पुल दा निर्माण कम्म पिछले 2 ब'रें थमां ठप्प पौने मूजब मंडी कस्बा दे लोकें च सख्त रोह् रोसा ऐ। लोकें गी मेद ही जे पुल बनने दे बाद उ'नेंगी ट्रैफिक जाम कोला छुटकारा मिलग, दुकानदारें ते बपारियें दा कारोबार बधग, लेकिन कम्म पूरा नेईं होने कारण उ'नेंगी परेशानी दा सामना करने पवा'रदा ऐ। पुलस्त नदी उप्पर बने दा 50 साल पुराना पुल सिंगल लेन होने ते कन्नै-कन्नै खस्ताहाल होई गेदा ऐ। लोकें मांग कीती ऐ जे बाईपास पुल गी तौले बनाया जा। सबसे बड़ी परेशानी यहाँ की लोकल आवाम को उठानी पड़ती है, क्योंकि पूरी तरह से जो है ट्रैफिक जाम हो जाता है। तो मेरी इस इंतज़ामिया जो इस पुल को तामीर करने का काम कर रही है, जो एजेंसी है, जो कंपनी है, ये इंतज़ामिया से मेरी अपील है कि आप जो है इसको थोड़ा जो है इस काम को जल्द अज जल्द जो है शुरू कराने की जो है हिकमत अमली दोबारा से शुरू की जाए। यहाँ घंटों के हिसाब से।